अपना साज बाज, अपना माइक, जैसे हाली हल जोड़्या करता था पहले, सारे राच्छा ने देख के ने सारा सौदा फिट सै। न्यो नहीं पाछे फेरो न्यो करे, पहले है ना देख ले उन्हें पाछे फेरो, साउंड आले ने गाल दे, पहले चेक कर ले अपना। देखिए, स्याणे आदमी बैठे हैं, नए बालक तो समझे नहीं गे। गाम आले झोटे में अर बंधे झोटे में यो ही फर्क हो। गाम आला झोटा ते भैंस ने देखेगा, या आगे की हो सै कि ना हो, सूंघेगा, देखेगा। अर बंध्या ओड़ झोटा ते जेवड़ा खोलते बोलता होगा, उसने कोई मतलब ना होता। जोरदार ताली बजाए। तो यो सारा सौदा पहले देखना चाहिए, इतने साल ना ढला हुआ है। एक आधा हाली सारी उम्र चली जाएगी, उस ते सूधा खूड़ नहीं आओ। बांदर मरण ने मर जाएगा, पर चूतड़ा की लाली नहीं जाएगी। इसलिए दादा ने ये रागनी बनाई थी, बाण आले की बाण ना जाओ, चाहे चारों वेद पढ़ा ले। एक रागनी की फरमाइश, देखिए भाई, रागनी होगी एक एक, सबका नंबर आना चाहिए। पंडित जी की तो फीस माफ है। इसका गुरु आज से 50 साल पहले चूतड़ा के एड्डी मार के गारता रागनी खींच के न। उस समय बाऊ बाऊ हो रही थी। देखो, भगवान ने प्यारा होया, बहुत बढ़िया, उसकी याद दिवा दी। पर एक कर रहा था खोट पंडित जी भी, उन ढोलकी आले ने रुपये दिखाओ, दिखाओ, मका जी लिकड़ जाएगा, इतने बगा दे नहीं इसके लिया। दे दिए। आजा। दिए घाट से, दिखाओ घणा था। देखो, ये भी न्यो है कि भाई, आजकल एक पेट गुजारा हो रहा है। पहले दूसरा सिस्टम था, अब और किम चाल पड़्या। लेकिन जो भी गौशाला में आया है, चाहे छोटा कलाकार है, चाहे बड़ा कलाकार है, पंडित जी सबका चाहे एक एक भजन सुन ले, धर्म का काम है। धर्म की जड़ जब बता दे कहीं हरी हो। एक रागनी, हेलो, असल में तो यो साउंड म्हारे में फिट होए कोन्या, जो इसमें हो जाएगा ना लेडीज वाले सौदे में। म्हारा सौदा है दूसरा है। उन दौरे पर जाकर फिर म्हारा वो ढोलकी की तान सुनकर फिर म्हारे घड़वे सुनण में इतना हंगा लागेगा, फिर इतना जोर पड़ेगा जिसी छोटी और छोरी दूसरे ब्याणी पड़ जा। मुश्किल हो जाए काम। बहुत सी रागनियों में दादा ने मुहावरा दे रखा है, बणजारे का, शाही लकड़हारे में भी, सेठ पे ले लिए दाम करारे, कुत्ते ने आए कर दिए सारे। बणजारे की ढाल बांच के परवाना सारा मार के फिर पछताओगे। मैं दुखिया कंगाल, मेरे ते के मतलब थारा, पकड़ के कित ले जाओ। मेहर सिंह ने भी एक रागनी में कहा है, कुत्ता मार बणजारा रोया, वा ए कहाणी बणगी, मैं काला था तू भूरी थी, मेरी क्यूकर राणी बणगी। ये कुत्ता क्यों उसने मारा, अर इसा क्यों रोया हो, कि एक मिसाल बन गई आज तक। क्या कहानी थी? नेताजी सुभाष चंद्र बोस बर्मा के रास्ते जर्मन, अभी 23 तारीख थी, बहुत से आदमियां ने ये राजनीति आले दबा दे हैं बातां ने, नहीं तो आज भी उसकी लड़की जीती है, अनीता बोस, नेताजी की। आज भी उसकी पलटन के आज कितने आदमी ने बेरा है कि 12 देशों ने मान्यता दे दी थी, तिरंगा झंडा लहरा दिया था 43 में। लेकिन म्हारे राजनेता आज जाति पाति पे और क्या है पे, क्योंकि यो सौदा भी हमने बताया था उन ताईं, कदे न्यू सको थारे। अंग्रेजों ने पेपर लिया था, दिल्ली के बस अड्डे के सामने टाउन हॉल है, वहां लाला हरदयाल की मूर्ति लगी हुई है, किसी ने देखी हो तो। चांदनी चौक के सामने कंपनी बाग में। 3 घंटे का पेपर था अंग्रेजों ने, ये क्वेश्चन था कि भाई हम हिंदुस्तान पर राज कैसे कर सकते हैं। सब लाग रहे लिखण, भांडण लाग रहे, न्यू रेल बणा राखी। लाला हरदयाल बैठा, लाला हरदयाल एमए, उसका नाम बताऊं क्यों है? एक राइटर थी अंग्रेज, लाहौर से दिल्ली आना था उस राइटर की। वो पहले ये नावल नहीं होते थे, वह नावल लेके पढ़ ली। मैडम एक बार दिखाइयो, वह नावल पढ़ के न्यू बोला मन्ने लिख राखी या तो, और वो मुकदमा कोर्ट में चला गया। जज न्यू बोला, भाई मुंह जबानी जो सा सुना देगा उसकी लिखी मानी जागी। उस लेडीज ने तो सुना दी, उसने तो लिख राखी थी। लाला हरदयाल का नंबर आया, बोले आप सुनाओ, उसने भी सुना दी, एक बार पढ़ी थी। न्यू बोला, भाई इसका फैसला क्यूकर हो? लाला हरदयाल ने बोला, जी मैं बताऊंगा कि क्यूकर हो, अगर इसने उल्टी सुन ल्यो। इतनी मोटी किताब जिसने लिखी थी उससे नहीं सुनाई गई और लाला हरदयाल ने सुना दी। और उस पेपर में आखिरी सेकंड में दो शब्द लिखे थे, डिवाइड एंड रूल। अक फूट डालो अर राज करो। आज ओ सौदा न्यू चाल रहा है, आगे भी चलेगा, क्योंकि कभी से बेईमान सौदा है हमारा। भाई ने देख कर रोएगा, जलेगा भाई ने देख कर। और चाहे बाहर का कमा कमा ले जाओ, पर भाई भाई का दुश्मन हो गया आज। कदे देखो किताब ले रहा, उसमें ना हो तो मैं बता दूंगा बुक का नाम। अहीर रेजिमेंट पहले भी थी, आड़े ते लेकर रेवाड़ी ते 400 जवानां ने अफगान ताईं फतूर ठा दिया था। राव तुलाराम जी। पर इतिहास ने कोई किस्से पर लिख दिया, इस बात ने छोड़ो। नेताजी सुभाष चंद्र बोस जर्मन हिटलर से मिलने जा रहे थे। हिटलर की भी स्टोरी सुनो। लुहारका था, गैल्लड़ था, नाजी पार्टी बनाई, सिपाही भर्ती होया था और सेकंड वर्ल्ड वार में चक्कर बांध दिया था एकले ने। हिटलर है हिटलर। उससे मिलने के लिए जा रहा था। भटियारों की सराय होती थी, जैसे आजकल ये गेस्ट हाउस हैं, होटल हैं, उसमें व्यापारी लोग, साहूकार लोग रुक्या करते थे। ये दिल्ली के गाम हैं, लाडो सराय, बेर सराय, नेम सराय, ये सराय होया करती। साहूकार लोग रुक्या करते, उसमें रुक जाते हैं। रात ने भटियारी ने लालच आ गया, अक ओहो बंगाली बाबू है, 11 भाण भाइयां में नौवां स्थान था उस समय का आईएएस। उन दिनां जानकी दास बोस, उसका पिताजी बहुत बड़ा लॉयर था इंग्लैंड का, इतने साहूकार घर का था, लेकिन देश प्रेमी इतना आज तक नहीं होया कोई। न्यू बोल्या भटियारी, भटियारी चक्कू लेके मारण आगी, छुरा लेके। न्यू बोल्या तुमने मारे तो सै, पर न्यू रोएगी ज्यूकर बणजारा रोया था। छुरे को रख देता है। न्यू बोली भटियारी के परदेसी, मन्ने न्यू बता, कौण था कुत्ता अर कौण बणजारा था अर उसने क्यों मार्या? अर इसा क्यों रोया वो, आज ताईं मिसाल बणगी। तो क्या बताता है? हे रे हम छतरी रजपूत जात के, ओए नहीं मरण का टाळा। अरे इब मारे सै फिर रोवेगी बणजारे की ढाळा। हम छतरी। रजपूत जात के नहीं मरता टाळा। ओ इब मारे से फिर रोवेगी बणजारे की ढाल। हम छतरी रजपूत जात के नहीं मरता टाळा। इब मारे से फिर रोवेगी बणजारे की ढाल। हम छतरी रजपूत जात के। बहुत पुराणी बात है। एक लखी शाह बणजारा होया। ये बणजारे नहीं गाड़ी लवा ला रहे हो कदे। बणजारा एक जाति होती थी, बणियों जैसी, बणज किया करते, व्यापार किया करते, इसलिए बणजारा कहते थे उनको। ये भाई लीलू की फरमाइश थी, लीलू नाई सबका भाई, 100 रुपये भाई का बड़ा धन्यवाद। आज भी कई गामां में बणजारां के बनाए हुए कुएं मिल जाते हैं, बावड़ी मिल जाती है। उसने कुत्ते का पिल्ला पाल लिया। यहां से ये कहानी चलती है कैसे? हेलो। ये भाई बाबूराम दहिया के शिष्य पंडित धर्मवीर बहुत बढ़िया, कविता भी बढ़िया थी। 500 रुपये पंडित जी का बड़ा बड़ा धन्यवाद, और 100 रुपये भाई ने दिए, बड़ा बड़ा धन्यवाद। क्या कहा पहली कली? वही एक समय का, ओ, एक समय का जिक्र करूं, एक लखी था बणजारा, 352 सर की जिसके सब तै लांबा लारा। अर सारे के वो बणज करे था, न्यू मोटा साहूकारा। बालकपण में एक पाळ्या कूतरू जो लगे जान तै प्यारा। गळ में पट्टा माथे टीका, गळ में पट्टा माथे टीका, रे बाकी का रंग काळा। इब मारे से फिर रोवेगी बणजारे की ढाल। हम छतरी रजपूत जात के नहीं मरता टाळा। इब मारे से फिर रोवेगी बणजारे की ढाल। हम छतरी रजपूत जात के। हमारे छोटे भाई, हमारे मित्र ब्रह्म प्रकाश जी 500 रुपये और इनाम देते हैं, बड़ा धन्यवाद। अनिल छोटा बेटा। दादा ने तो भूल जाएंगे भाई, थोड़े दिन में इतने रुपये दिखे पाछे। 500 रुपये भाई, लंबी आयु हो, बहुत होनहार बच्चा बने, भगवान करे, बड़ा दिन। ये विक्रम सरपंच साहब खो से 1100 रुपये पहले दिए थे और 1100 रुपये और प्रधान जियों का बड़ा बड़ा धन्यवाद, बहुत बड़े दानी, बड़ा धन्यवाद। दूसरी कली में। राजू भांगरोला से 500 रुपये और महासिंह सरपंच साहब काफी पैसे, पहले 500 रुपये और देते हैं। बड़ा बड़ा धन्यवाद। इन बातों से ज्ञान मिलता है, शिक्षा मिलती है। मैं बताऊं भी गा क्या शिक्षा मिली इससे। जब हिंदुस्तान और पाकिस्तान एक था, बूढ़े आदमियां नै बेरा होगा, म्हारी हाई कोर्ट भी लाहौर थी। ये करमन बॉर्डर देख्या होगा तुमने, होडल से आगे नै। करमन बॉर्डर से लेके पाकिस्तान के सियालकोट तक एक प्रांत था यो पंजाब। स्याणे आदमी बैठे, इसलिए बता देता हूं लोगों, किसे नै ना बेरा हो तो तुम किताबां में पढ़ो, मैं मुंह जबानी बताऊं। होडल पलवल से लेके और सियालकोट तक एक पंजाब था। और इस एक रागनी में है, लख्मीचंद का 20 जिल्यां में घूम्या खूब लठोळा, मालदेव पीतेसरे खातर दिए भाण का डोळा। नौ जिले पंजाबी भाषा थे, नहीं तो 20 जिल्यां में धूम्मा ठाया था दादा नै। 29 जिले, उनमें से जब ये पाकिस्तान और जब हिंदुस्तान अलग-अलग हुए, जब 16 जिले तो पाकिस्तान में चले गए पंजाब के, और 13 जिले भारत में रह गए। उसके बाद पंजाब से हरियाणा न्यारा होया, हिमाचल न्यारा होया। जब सात जिले पंजाब में चले गए और पांच जिले हरियाणा में, दिल्ली और ये जींद, संगरूर का हिस्सा था यो, और महेंद्रगढ़ बाद में बने थे, फिर सात जिले हो गए थे। और एक जिला था कांगड़ा, उस पूरे कांगड़ा जिले का आज पूरा हिमाचल प्रदेश है। देख लो उसमें कितने जिले, ये पूरा पंजाब था। लाहौर से आगरा तक गया, ज्यूकर आई बीमारी आ रही है, न्यू बीमारी आगी, सारा धन चला गया, अरबों खरबों का सारा परिवार खत्म हो गया। लोगों, दो जीव रह गए, कुत्ता और बणजारा। जब आदमी भूखा मरे है ना, सब किमे याद आ जाए। आदमी आले जब करे है, जब आदमी का पेट भरया हो, पेट नहीं भरया होगा तो शास्त्र का लेख है, आदमी आल नहीं करेगा। यो करे जब है यो पेट भरया हो। अर यो भरता कोन्या, दादा नै प्रमाण सहित कहा है। सब तै पहला रोटी चाहिए, रोटी। पेट भरते के के चाहिएगा, सुनियो। भूखे की आत्मा न्यू कहती, मन्नै पेट भराई नाज मिले, नाज मिले तो फिर न्यू जाणे धन माया का जहाज मिले, जहाज मिले तो बढ़े तृष्णा के भूमंडल का राज मिले, फिर राज मिले तभी सबर नहीं के इंद्र आला ताज मिले। यो जबर पेट तृष्णा पापण का कदे भरया कदे भरे नहीं। तृष्णा सदा जवान रहे, कदे बूढ़ी हो कदे मरे नहीं। खुद बेखुद खुद खलक खुदा खुद, पास तेरे कहीं परे नहीं। अर एक को मार पांच मर जाते, अजमा ले जा जरा नहीं। ये पांचों इंद्री हैं, काम, क्रोध, मद, लोभ। एक मन नै मार ले, पांचों मर जाए मेरे साले के। मैं छिक के शराबी था, तोड़ा रहा आधा सौदा। आज 20 साल हो गए, 21, बीड़ी भी ना पीता, मन मारे थे। ना ते नया साल आंता, 5-4 दिन जब छोड़ता, फिर मैं दिवाली पे छोड़ देंगे, 15 दिन दिवाली पे छोड़ता, फिर होली पे छोड़ देंगे, 10 दिन उस पे छोड़ता न्यू। क्यों? जब ताईं यो मन नहीं मारा गया। लख्मीचंद आत्मा मोस्या करें, ज्ञान गुणियां पे खोस्या करें, ना ते भोस्या करें समान उभर के अलख जगाउण नै, जिसनै योग क्रिया का ज्ञान नफा के कान पड़ाओ। कान पड़ाए दे के राम मिल हवाए। 20,000 रुपये में एक सेठ के उस कुत्ते को गिरवी रखता है। बनिया की बड़ी स्याणी कौम होती है। आज तो 20,000 रुपये किसे धोरै पा ज्या, उस समय 20,000 रुपये एक पूंजी होया करती। लाला नै सोची, 20,000, जो बोला, 20,000 का एक कुतरू। पर बनिया की स्याणी कौम है, ये सोच कर इतना बड़ा सेठ साहूकार आज तेरे बारणिया आगे खड़्या है और आज वक्त का मारा होया इसका गूठा तेरी बही में लागेगा। अर वो कद्दे ताईं का रहेगा, प्रमाण देखे, इब्बे किसने दिल्ली डीसीएम केमिकल में नौकरी हो, बिड़ला का मील है। स्वतंत्र भारत में लीव ताईं था जखीरे पे। जब वो हड़ताल करें तो कर्मचारी देखे लोटा ले हांड्या करते, लोटा ले लो, लोटा। के था? कदे उनके बाप दादा पड़दादा ने लोटा गहणे धरया था, अरे साले लोटा बेचू, आज मील आले हो गए। अक कद्दे ताईं या न्यू बात रह जागी। और 20,000 रुपये गिण दिए कैसे? ये ताराचंद जी, 500 रुपये ताराचंद जी का बड़ा धन्यवाद। ओए लाहौर शहर तै, ओ लाहौर शहर तै, बणजारे ने अपणा टांडा ठाया। कई रोज होए चलते चलते शहर आगरे आया। हीरा ढलती फिरती छाया हो, टोटे ने घणा सताया। एक लाला पे आण के उसने अपणा कर्ज कढ़ाया। 20,000 रुपये लेके, 20,000 रुपये लेके, दिया कुत्ता छोड़ रुखाळा। इब मारे से फिर रोवेगी बणजारे की ढाला। हम चौधरी रजपूत जात के, नहीं मरण का टाळा। इब मारे से फिर रोवेगी बणजारे की ढाला। हम चौधरी रजपूत सुख के सब साथी, दुख में ना को। मेरे राम, ओ मेरे राम, तेरा नाम एक साचा, दूजा ना को। मेरे राम, मेरे राम, सुख के सब साथी, दुख में ना को। ये हरस्वरूप भाई गाम धारौली से 200 रुपये से सम्मान करते, भाई का बड़ा बड़ा धन्यवाद। और ये अनिल कितलाना से छोटे भाई, भाई अनिल, मैं एक बात उजागर कर दूं, मैं आदमी का टेलीफोन दिन में एक बैठाया करूं, जो मेरे धोरै आ रहे हैं, म्हारी वा आदत कोन्या, जंगल होता होता टेलीफोन उठाओ, नाड़ा तै लेण जा, पजामा तै लेण जा। और विदेशों में भी एक बार न्यू नहीं, गाड़ी चलाता, गाड़ी लाग रही टेम्पू में, फिर बजा केएमपी पर एक्सीडेंट हो गया, एक्सीडेंट में हाण गोडा होगा। सर्कस में देखे ये साइकोलॉजी, बात करता करता भी गोज में तै पीसे काढ लेगा, बेरा कोना पट्टा क्यों ध्यान उड़ै लाग जा। हर आदमी देखे न्यू कहेंगे, भाई, भाई देखे या चिणाई, ध्यान तो करिए रे, दीवार कदे आडी हो जा। भाई भैंसां नै पाणी प्या के देखे रे, रेल मोटर आ जा कोई, ध्यान तै। बेटा, दिल्ली जा पढ़ण, देखे ध्यान तै पढ़िए। वो ध्यान का किसे नै बेरा है कोनी के हो है, वो रट रहे हैं लोग। भाइयों का बड़ा बड़ा धन्यवाद। और ये लीलू नाई जिसकी फरमाइश थी, 100 रुपये और भाई का बड़ा धन्यवाद। तीसरी कली में क्या कहा? 20,000 गिण के बणजारा चला जाता है और वो कुत्ता सेठ के यहां रहने लग जाता है। ठीक एक साल भगवान के करणे एक साल बाद सेठ जी कै चोरी हो जाती है, डकैती पड़ जाती है। अर जब वा कार्रवाई होती, जब वो कुत्ता खड़्या खड़्या देखे, कुत्ता भौंक्या नहीं, इसलिए नहीं भौंक्या, अक तू भौंकेगा तो कुणबा जागेगा, नहीं तो पड़ोसी जागेंगे और ये डाकू सारे परिवार नै खत्म कर देंगे। अर बणजारा न्यू कह देगा, "रे मेरा काला मुंह करवा दिया।" धन काढ के जब वो चाले, वो कुत्ता उनके पीछे पीछे चल देता है। उस समय चांदी के रुपये होया करते लोगो, इतना धन लिकड़्या सेठ के तै, चोरां तै चाल्या नहीं। एक स्याणा चोर न्यू बोल्या, "भाई, एक काम करो, सेठ के तै तो ले आए, इस तालाब में, इस पोखर में, इस जोहड़ में दबा दो, फुर्सत में ले जाएंगे।" वो धन नै दाब के चले गए। तड़के किलकी पाटी, सेठ जी कै चोरी होगी, डकैती पड़गी। सारा शहर इकट्ठा हो गया अर वो कुत्ता लाला जी की धोती का पल्ला पकड़ के खींचे, कूं, कूं। राव साहब कैसा स्याणा आदमी, न्यू बोल्या, "देखे भाई, यो जीव सै, यो जीव किमे कह सै।" उस कुत्ते के पीछे सारा शहर हो लिया और उस तालाब में जाके उसने डुबकी मार मार रुपयां की सारी थैली सेठ के कदमों में रख दी। उस समय रुपया, धेली, एकन्नी, दोन्नी, चौन्नी, अठन्नी, पीला पीसा, ढपली पीसा, सबसे छोटी दमड़ी होया करती, वा दमड़ी भी संभाल ली लाला जी ने, दमड़ी भी गिण ली, सारा सौदा न्यू का न्यू पा गया, माथे में हाथ ला के बैठ गया लाला जी। ओए होए भाई, बणजारा तो 20,000 रुपये इसके ठीक मांगे था, गलत कोन्या मांगे था। क्या कहा? ओए लाला जी के, ओ लाला जी के चोरी होगी एक साल में, चोरां ने जब धन काढ्या वो कुत्ता खड़्या गाले में। चोरां ने धन लूट लूट के दाब्या एक ताले में। दिन लिकड़्या जब पीली पट्टी वो कुत्ता ल्याया माल ने। लाला जी ते राजी हो गया, लाला जी ते राजी हो गया। भाई दमड़ी तलक संभाल्या। मारे फिर रोवेगी बणजारे की लाला। हम छतरी रजपूत राज के नहीं मरण का नाम। इब मारे से फिर रोवेगी बणजारे की लाला। हम छतरी रजपूत जात के यार हैं तुम्हारे, दिलदार हैं तुम्हारे, हमसे मिला करो, हमसे मिला करो। कोई शिकवा अगर हो, कोई शिकायत अगर हो, हमसे गिला करो, हमसे गिला करो। अरे हाँ, मैंने भी प्यार किया है, हाँ, मैंने भी प्यार किया है। हम यार हैं तुम्हारे, दिलदार हैं तुम्हारे, हमसे मिला करो, हमसे मिला करो। ये संतराज ब्रह्मपाल के बड़े भाई काफी पैसे पहले 500 रुपये और बड़ा बड़ा धन्यवाद। और राजेश हमारे साथी 100 रुपये भाई का बड़ा बड़ा धन्यवाद। सारा धन न्यू का न्यू पा गया। लाला जी वहीं पे कलम और दवात मंगाता है और बणजारे के नाम एक चिट्ठी लिखता है कि भाई बणजारे, राम राम। तेरे कुत्ते ने मेरे वे 20,000 रुपये पूरे कर दिए, वे रुपये मन्ने आए मान लिए। तेरा आंख तार दिया मन्ने। यदि तन्ने 10-20 हजार, लाख 2 लाख की रुपया की और जरूरत है तो रुपये और ले जा तू। और मैं ये तेरी अमानत तेरे पास भेज रहा हूं। ये वृत्तांत लिख के कुत्ते के गल में वा चिट्ठी बांध दी और नम आंखों से कुत्ते को विदाई देता है। रोते हुए ने बोला, भाई, अरे मेरे लिए भगवान से कुछ बढ़ के आया था तू, जा तू अपने मालिक के पास, तन्ने मेरे ऊपर बहुत घणा बड़ा एहसान टेक दिया। कुत्ता समझदार था, 10-5 दिन जंगल बियाबान में घूमता रहा, उसने बंजारे को ढूंढ लिया। टोटे के हालात, बंजारा कोहणी के ताण लेट्या हुआ, और इतनी दूर से कुत्ता आता दिखाई दिया। कहे लख्मीचंद बिना विचारे बात सभी तो थी, विचार कोन्या करया लोगो, उल्टी पट्टी पड़ गया। दिमाग में या बात बैठ गई, अक सेठ के तो भाज आया। न्यू बोला, अरबों खरबों का धन चला गया, मेरा परिवार खत्म हो गया, मन्ने कदे अपनी हीणी नहीं होण दी। और आज तू सेठ के तो भाज आया, तन्ने मेरी बेइज्जती करवा दी, देसी कट्टे से गोली मार देता। कुत्ता फड़फड़ा के मर जाता है। हिंदू धर्म में एक आस्था है, मरे जीव को माटी देना। खड्डा खोद के जब माटी लाग गया देण, कुत्ते की जीभ लिकड़ रही और जीभ के ऊपर वा गले में बंधी हुई चिट्ठी पड़ी और बंजारे की जब चिट्ठी पर नजर पड़ी और वा पढ़ी, तो लोगो बताते हैं आंसुओं की जगह खून की धार आई। खून बरसा आंखों में से। हे भगवान, इतनी भारी गलती। बताते हैं कुछ देर में बंजारा मर जाता है। तो इससे शिक्षा ये मिलती है कि बिना सोचे कोई काम नहीं करना चाहिए। क्या कहा दादा ने? अरे अपना फर्ज, ओ, अपना फर्ज निभा के कुत्ता वहां से चल्या बेचारा। 5, 7, 10 रोज चल्या जब मिल्या वही बणजारा। अर बणजारे ने हीण जाण के वो कुत्ता जीत मार्या। गल में बंधी चिट्ठी देखी, हाथ फेर पुचकार्या। चिट्ठी पढ़ के रोवण लाग्या, चिट्ठी पढ़ के रोवण लाग्या वो लख्मी जाटी आळा। जीभ मारे से फिर रोवेगी बंजारे की ढाला। हम छतरी रजपूत जात के, नहीं मरण का टाला। जीभ मारे से फिर रोवेगी बंजारे की ढाला। हम छतरी रजपूत जात के।